श्री राधे राधे नमस्ते। एगो नाची गीत सुन सबे कैसा लगा कमेंट में जरूर लिखब सबे। पियवा सुना हमरो बात लैकन के नमवा दली खाई। रजवा सुना हमरो बात लैकन के नमवा दली खा। नमवा दली खाई कुछु देहता उन्हें पढ़ाई। रजवा सुना हमरो बात लैकन के नमवा दली खाई। लैकन के नमवा दली खाई हो रजवा नमवा दली खाई। पियवा सुना हमरो बात लैकन के नमवा दली खाई। पढ़ी लिख के बनिया पीसर दुखवा जाई छूटी हो। पढ़ी लिख के बनिया पीसर दुखवा जाई छूटी हो। दुनिया में होला लूटा मारी। पियवा लैकन के नमवा देता लिखाई हो हमारे पियवा लैकन के नमवा देता लिखाई हो हमार पियावा। पढ़िया बबुआ बनिए सीएम केहू बनी डॉक्टरवा। पढ़िया बाबू बनिए सीएम केहू बनी डॉक्टरवा। न्याय पे चली है वकील बन के। पियवा लिखा देता नमवा इस कुलवा में। पियवा लिखा देता नमवा इस कुलवा में। घरे रही है झगड़ा करी है शिकायत अन्याय के। घरे आई हैं झगड़ा करी हैं शिकायत अन्याय के। पियवा स्कूल में रही है सकून से। पियवा माना मोर कहनवा नमवा देत लिखा। पियवा माना मोर कहनवा नमवा देत लिखा वाई।